तव्हां ॿुधाइजो त अव्हांजे पुट जो नालो छा आहे, केतिरो अरसो थी वियो आहे गुम थी वियो आहे? अदा मुंहिंजे पुट जो नालो इमरान आहे। असां पाण जोकिया आहियूं ऐं 10 साल आहे मुंहिंजे पुट खे। मां 10 साल कोर्टुनि जा चकर कटींदी आई आहियां। नौशारो फिरोज़ सखर हाई कोर्ट, सिंध हाई कोर्ट कराची, सुप्रीम कोर्ट, पर अञा ताईं बि मूंसां इंसाफ़ न थियो आहे। ऐं मां पंहिंजे इंसाफ़ जे लाइ मां एतिरी जिदोजहद कयां पई थी त मुंहिंजो हिकु ई बचो आहे। मां ग़रीब आहियां, मूंखे अलाह जो सहारो, भाउनि जो सहारो, पर मूंखे पंहिंजे बचे जो सहारो, जंहिंजे लाइ मां पंहिंजी एॾी वॾी ज़िंदगी बर्बाद कई पंहिंजे बचे जे लाइ। त मूंसां इंसाफ़ थिए, मुंहिंजी कंहिंसां दुश्मनी न आहे, सिर्फ़ु मूंखे पंहिंजो इंसाफ़ मिले ऐं मूंखे मुंहिंजो बचो मिले। पर हिते कंहिं MNMP जो कोई बचो गाइब हुजे न, गुम हुजे त हुन सां जल्दी इंसाफ़ थी वञे हा। पर मां ग़रीब आहियां, हुनजे करे मुंहिंजे इंतिज़ाम में एहसासु न आहे ऐं हुननि में इहो न आहे जो मूंसां इंसाफ़ करे मूंखे मुंहिंजो बचो बाज़ियाब कराइजनि। मां त ॿधी अर्ज़ु थी कयां सुप्रीम कोर्ट जे बि जज साहब खे त मूंसां इंसाफ़ करे मूंखे मुंहिंजो बचो बाज़ियाब कराइजनि। केरु मुलविस आहिनि अगवा में सम्झो था? ॿ जेके पुलिस वारा आहिनि उहे मुलविस आहिनि, जेके अञा ताईं बि माना जेल में आहिनि। पर मुंहिंजो इहो मक़सदु न आहे त हीअ जेल में ई हुजनि, पर मुंहिंजो मक़सदु आहे मूंखे मुंहिंजो बचो मिले। बसि उन्हनि ई लाथो आहे, उन्हनि खां ई मुंहिंजो बचो माना ग़ाइबु आहे। उहे ॾींहं अॼु ॾींहं सुधो मुंहिंजे बचे जी को किथे बि पतो न आहे त मुंहिंजो बचो किथे आहे, कहिड़े हाल में आहे। ॿुधाए 10 साल वॾो अरसो न आहे जो नींगर गुम हुजे, नौजवान गुम हुजे, हुनजो पतो बि न पए? पतो त जॾहिं माना जॾहिं खयो आहे त उहे ई माना सची कंदा, ॿुधाईंदा त पतो पवंदो न। अदा 10 सालनि खां पोइ त केरु ॿुधाईंदो? जॾहिं खयो आहे त उहे ई ॿुधाईंदा न। उन्हनि खां कंहिं सची कराई न आहे। पुलिस जी आहे ऐं उहो चवनि था हीअ असां न पटे पाई आहिनि, असां खां लेकिन कुझु बि नथा करे सघूं। शुरूअ वारनि ॾींहंनि में ईअं चयो वेंदो असां न पटे पाए। अच्छा, सम्झो था त इहो पुलिस गुम करे छॾियो आहे, तव्हांखे का उमेदु आहे त तव्हांखे वापसि मिलंदो का पुलिस मां? या मालिक में उमेदु आहे, बाक़ी हाणे हिननि इंसाननि में त मुंहिंजी उमेदु कान्हे, बाक़ी मुंहिंजी मालिक में उमेदु आहे। ऐं मुंहिंजी कोर्ट में बि मुंहिंजो इहो ई आहे त मां हथ ॿधी अर्ज़ु थी कयां त मूंसां इंसाफ़ थिए। मां बेवा आहियां, मां 10 साल कोर्ट जा चकर कटे